बहु आज्ञा माँ तू कौन बस के मोबाइल देखुचु आज रंधा पड़ा नहीं कि नहीं माँ आज मु होटल मटन बिरयानी ऑर्डर कर देची कौन होटल मगाउछु मन मन कौन भावुछु कि तू ए घर मालिक आनी शुणु ए घर मोर मो परमिशन बिना तू किछि भी कर परिबनु आज्ञा माँ 1 hour later. माँ आज तम बाड़े बस कि गाय सब खाई देची बाड़े बस कि गाय खाउतला तू कौन करथुली ना माँ ना मोर एते साहस सेटा तम बाड़ी तमर परमिशन नाने कि गाय को गोड़ेबी तू सेठी देखुथली गाय को कहली तू खा तते किछि कहली एटा मो सासू बाड़ी